सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विवादित फेसबुक पोस्ट पर बेंगलुरु शहर में दंगा फसाद हो गए, जकरा में 3 आदमी के मौत हो गए, 145 आदमी के हिरासत में लेवल गए। दंगाई सभे से मंदिर के बचावे ले मुस्लिम युवक एगो मंदिर के बाहरे बनैलन ह्यूमन चेन, जे एगो नीमन बात है। देश में कोरोना मरीज के संख्या 23,76,815 तक पहुंच गया। अब ले 46,785 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 16,77,659 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 90,553 तक पहुंच गया। अब ले यहाँ 474 आदमी के मौत होलक है त 60,068 आदमी कोरोना के मात भी दिलका है। कश्मीर घाटी में फिर से लॉकडाउन लागू कर दिया गया। केंद्रीय आयुष रक्षा राज्य मंत्री श्रीपद नाइक कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार रोजे कर रहलन है उद्घाटन और शिलान्यास। वो अपन भाषण में कहलका कि जे वो वचन देलन है ओकरा पूरा कर रहलन है। सांसद ललन सिंह चिराग पासवान पर कसलन तंज। वो कहलन चिराग पासवान कालिदास लेखा जौन पेड़ के डाली पर बैठल है ओकरे काट रहलन है। अयोध्या में राम मंदिर के निर्माण कार्य शुरू हो गया। चेन्नई से हटावल गेल अमोनियम नाइट्रेट। लेबनान में अमोनियम नाइट्रेटे से बड़का धमाका होल है, जकरा से लेबनान में अशांति पसर गेलक है। अररिया जेल के 224 कैदी कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। कांग्रेस प्रवक्ता राजीव त्यागी के दिल के दौरा पड़े से मौत हो गया। वो एगो टीवी डिबेट में भाग ले रहलन हल, तबे उनकरा दिल के दौरा पड़ल। उनकर उम्र 92 बच्छर हला। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,06,39,612 तक पहुंच गया। अब ले 7,48,460 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,35,26,695 आदमी कोरोना के मात भी दिलका है। रूसी टीका पर WHO सहित दुनिया के कैकन देश उठौलन है सवाल। भारतीय मूल के कमला हैरिस डेमोक्रेटिक पार्टी के तरफ से अमेरिका में उपराष्ट्रपति के उम्मीदवार बनावल गए है। भारत समेत दुनिया के 20 देश खरीद सका हथन रूसी वैक्सीन। रूस 20 करोड़ डोज बनावे के तैयारी कर रहा है। सऊदी अरब पाकिस्तान के उधार न दे डीजल और पेट्रोल। चीन के मदद से पाकिस्तान सीमा पर बना रहा है सुरंग। भूटान में पहिल बेर कोरोना के देखैत लॉकडाउन लागू कर देवल गेल। सिंगापुर में ड्रोन के मदद से सोशल डिस्टेंसिंग पर नजर रखा जा रहा है। बोध गया में गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह 18 गो दिव्यांग सभे के बीच ट्राई साइकिल के वितरण कैलका। डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव स्वयं सेवी संस्थान यंग मैन क्रिश्चियन एसोसिएशन के 5 गो ऑक्सीजन गैस सिलेंडर दान देलन। गया सिविल कोर्ट में वर्चुअल सुनवाई शुरू कर देवल गया। 15 अगस्त के गया के ऐतिहासिक मैदान में नो एंट्री रहा, खाली ई कार्ड धारी के प्रवेश मिला। और अब कुछ खेल के समाचार। कोरोना के लेके एशियाई कप क्वालिफायर मैच स्थगित कर देवल गया। टी20 विश्व कप 2021 जौन भारत में न हो सका। तब एकर मेजबानी करे लेल श्रीलंका आउ संयुक्त अरब अमीरात तैयार हथ। साउथहैम्पटन में इंग्लैंड के पाकिस्तान के बीच दूसरका टेस्ट मैच आज से शुरू होयत। सेरेना विलियम्स 6 महीना बाद टेनिस कोर्ट पर जीत के साथे वापसी कैलन। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदली है, जहां तहां भारी बारिश हो रहा है। केरल, कर्नाटक के साथे बिहार में बाढ़ से आदमी सभे की स्थिति खराब है। मानसून अभी जारी रहा। आओ अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का करके आराम।